नमस्कार दोस्तों, आप सब कोई के मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips में बहुत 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 स्वागत है संगी हो। अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हव तो चैनल ला सब्सक्राइब कर देव अउ बेल आइकन के बटन ला दबा देवव। काबर कह कि एमा मैं जब भी अपन कोनो नवा प्रोजेक्ट वीडियो डालव त सबले पहली तुहर तक पहुँचे संगी हो, अउ सबले पहली मोर वीडियो ला तुहर देखा अउ लाइक कर देवा अउ सब्सक्राइब करव। एकरे खातिर मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा। त संगी हो, आज मैं अपन ला नवरात्रि के म बजे वाला महामाया मैया दुर्गा दाई भवानी के गाना लिख के बतात हव, कैसे लिखबो। आवो चलत हन। मुखड़ा हे, अब मुखड़ा के ऐसे लिखबो। हमन अब हमर छत्तीसगढ़ के आंचल में जतना देवी देवता हे, मन के नाम ला तो नहीं कह सकन, लेकिन दू चार ठन प्रसिद्ध प्रसिद्ध देवी देवता हे। देवी के मंदिर हे, महामाया मैया के मंदिर हे, बमलाई के मंदिर हे, समलाई के मंदिर हे, डोंगरगढ़ के दाई के मंदिर हे, चंद्रपुर चंद्रसेनी के मंदिर हे, जो फेमस फेमस हे। ऐसे तो कहथन कि हर जगह के हर माँ फेमस हे, हर गांव के शीतला दाई फेमस हे। ओकर ऊपर हमन गाना लिख सकत हन, अपन गांव के देवी मैया के नाम पर गाना लिख सकत हन। काबर कहा कि उहिच तो देवी हे। लेकिन आज हमन आप मन ला एक ठो गाना लिख के बतात हव मैं हव। वो गाना हर हवय कि दियना बरे मोर दाई के, दियना बरे मोर दाई के, दियना बरे शीतला दाई के। त कहाँ मेर कोन माँ के, कोन जगह म कोन दाई के दिया बरत हे, ये गाना ला आप मन लिख के बतात हव। त गाना के मुखड़ा लिखत हव, दियना, यह कई बार रही समझा, चार बार लिख दिया, लेकिन गाहव ततका टाइम स्वर में तीनों बार हो सकत हे, नहीं तो ज़्यादा हो सकत भी हो। दियना, दियना, नौ दिन जले मोर दाई के। इच्छा मन के हे होगे गाना के मुखड़ा अतके छुयावा। अंतरा में का लिखत हन? अंतरा हे, अंतरा में लिखत हन, चंदरपुर चंदरपुर चंद्रसेनी के चंदरपुर चंद्रसेनी के दियना रतनपुर महामाई के, डोंगरगढ़ बमलाई के दियना, दियना संबलपुर समलाई के। सॉरी, एमे समलाई के। तो संगी हो, ये ला गाबो कैसे? दियना, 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 नौ दिन जले मोरे दाई के, नौ दिन जले महामाई के। दियना, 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 नौ दिन जले मोरे दाई के, नौ दिन जले मोरे दाई के। चंदरपुर चंद्रसेनी के दियना, रतनपुर महामाई के, रतनपुर महामाई के। चंदरपुर चंद्रसेनी के दियना, रतनपुर महामाई के, रतनपुर महामाई के। डोंगरगढ़ बमलाई के दियना, संबलपुर समलाई के, संबलपुर समलाई के, डोंगरगढ़ बमलाई के दियना, संबलपुर समलाई के, संबलपुर समलाई के दियना, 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 दियना। नौ दिन जले मोर दाई के, नौ दिन जले शीतला दाई के, नौ दिन जले महामाई के, नौ दिन जले मोर दाई के। दियना, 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 नौ दिन जले मोर दाई के, नौ दिन जले मोर दाई के। संगी हो, मोर ये वीडियो आप मन ला कइसन लगिस, कमेंट करके जरूर बताओ।